जय जोहार संगवारी हो। भैया, पहली ना मैं भी नहीं जानत हूँ कि हमरे गांव के लड़की हरे अइसे करके। हाँ। लोकेश्वरी। मेला ले जाना मोला, गुपचुप खवा दे, कोको कोला पिला दे ता गा, संग मया अपने झूला झुला के फिल्म दिखा दे। हाँ, फिल्म दिखा दे कहाथे। के साल होगे पढ़त पहली? मोला? हाँ। 5 साल। पैसा पास होता तो चार चने लाते, चार में से एक चना घोड़े को खिलाते। तोरे बर मया लागे मोला भारी, आ मया कर ले, आ मया कर ले। बाजार बाजार में जाके हाँ, बाजार बाजार जाता हूँ, प्लस मंडी में भी सुबह काम करता हूँ। हाँ, दो ठन काम रहिथे, ते कारण बिजी रहता हूँ। शनिवार और सोमवार 2 दिन खाली रहता हूँ। अच्छा, अभी आगे चल के जब ते बड़े हो जबे, तो पढ़ते पढ़ते ओकर बाद का बनना चाहत हस ते? हमरो मन के हे कि तोरे सपना ला पूरा कर। जी। हाँ। कौन सा क्लास पढ़ते हैं? 2। 2 क्लास। देखो, लल्ली है ना, 1 क्लास पढ़थे और एकर से छोटे हे, 2 क्लास पढ़थे। का का पढ़ाथे तोला सर मन ह? पढ़ाए हैं? मैडम? मैडम? भात खवाथे। अरे बाप रे। आलू के चलो बेटा, कहाँ गए थे? बैगन की टोकरी में सो रहे थे। मम्मी ने लात दिया, रो रहे थे। हमर लल्ली के बारे में हम बहुत खुशी हन। हाँ। और हमन तो ये चाहथन, हाँ। कि हमर लल्ली ह, हाँ। आगे बढ़े। हाँ। और हम तो ये चाहथन, और मोर साथ साथ मोर परिवार भी चाहथे। जी। कौन सा वाला गाना? मैं शहर के रानी बाबू का बताऊं तोला, नहीं जाऊं जंगल धारी डर लगथे मोला, मोला नहीं आवे, नहीं आवे रे तुम्हें बस। तुहर बस्तरिया गाना ऐसे कर? हाँ, तो जंगल झाड़ी नहीं जाना है? हाँ। नहीं, पक्का? हाँ। हाँ। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ, ज्यादा ज्यादा बगरा दो एला और लाइक, फॉलो, शेयर कर दो, है ना? धन्यवाद, जय जोहार।